भइल बा माई? अच्छा ठीक बा माई, हम बिहान आवत तनी। अरे हमरे माई के का हो गइले दादा। ए सुनो ताड़ा हो, हम जा तनी नैहर, हमारे माई के तबीयत खराब बा। करे तोर माई कितना बेमरियाले रे, काहे नहीं कोनो दवाई दे दे, मर जा, सारा झंझटिया खत्म हो जा। तनी जबान सुधार के बोला, तारे मन में जौन आवता तौने बोल देता। ऐसन बा ज्यादा ऐठ जौन तो के जाए के बा तो जो, हम ना जाए, समझ ले। नहीं जाए के बा तो न जा, अबे अपने भाई के बुलाओ तनी, गाड़ी लेके आई और हम चल जाए। हेलो भैया, हम भुआई बोला तनी, गाड़ी लेके आई बा, हम माई के देखल चाहता नहीं। तू का जानता, तू नहीं जीवा तो हम जाए नहीं पाए। अरे तारे जैसन मरद भगवान केहू के न दे। ई बिगड़ गइल बिया, हमार तो एको बतिया नहीं खमानत। तनी जल्दी चला बाबू, हमके बड़ी चिंता होता। अच्छा ही बताओ, माई घरे बाकी हॉस्पिटल में? हॉस्पिटल में बा, बड़ा चिल्लातिया। अरे बाप, हमके बड़ा चक्कर आवता। अरे हमारा माई हो माई। ऐसन बा सोरठी बिरजा भार मत गाओ, समझ ले, अब आई गइल बानी जा। अरे वाह, बड़ी परेशानी, सांस भी नहीं खिले पावत। माई का भइल बारे? हम सुननी है कि तोर तबीयत खराब बा, चिंता न करिए माई, अब हम आ गइल बानी, सब ठीक हो जाई। हाँ माई, अब चिंता कैले के कोनो जरूरी नहीं बा। ए बहिनी, हमका खाली खांसी आवता और सांस लिहले में दिक्कत ही होता, और डॉक्टर कहलस ये कि तोहके कोरोना हो गइल बा। ऐसन बा माई, अपन ख्याल रखिए, अब हम चलतन घरे, घरे केहू बा नहीं। हाँ माई, आपन ते ख्याल रखिए। कारे अपने माई के देख के चलिए ले, ठीक हो गई? लागता माई मर जाई, बची नहीं, कोरोना हो गइल बा। हे भगवान, अब का होई? हे भगवान बचा लो। चिंता न कर, जौन होखे के बा उ तो होइबे करी। अरे आवारा, तोर माई के चिंता नहीं की करत, हम आपन चिंता करतानी। तोर माई का कोरोना रहल है और ते मिल के चलिए ले, बताऊ अब हमार का होई?